नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे च इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। रोज में तुसें आखना कि जिन्ने बी साढ़े दोस्त कमेंट करदे न, जिन्ने बी साढ़े दर्शक न, एह् अगर तिन्न तिन्न चार चार बंदे गी बी शेयर करन ते काफला बड्डा होई जंदा। फेसबुक पर लाइक करो, शेयर करो, कमेंट्स करो, अपने मुद्दे भेजो। यूट्यूब पर सब्सक्राइब करो, उत्थै बी कमेंट्स करो, लाइक करो, फालो करो। एह् सब कम्म तुसें करना, साढ़े आस्तै करना, क्योंकि अस तुं'दे आस्तै थुआढ़े मुद्दे इत्थै चुक्का दे आं ते साढ़ा काफला तुस बधाओ। अज्ज असें फ्ही गल्ल करनी ऐ कुछ वीडियो जेह्ड़े लोकें भेजे दे न अपने मुद्दे, ते कन्नै गै अज्ज साढ़े स्टूडियो च बिश्नाह दे एमएलए डाक्टर राजीव भगत बी आवा दे न, असें उं'दे कन्नै बिश्नाह दे मुद्दे बी डिस्कस करने न। काफी सारे मुद्दे बिश्नाह दे बी हैन। खैर, अज्ज जेह्ड़ा पैह्ला वीडियो ऐ, ओह् ऐ जगदीश राज होरें भेजे दा, अखनूर तों, ढोक खालसा ते ग्रां अखनूर नजदीक बाबा मेही मल दा मंदर गी जेह्ड़ा रस्ता जंदा ऐ, उस रस्ते दी इन्नी बुरी हालत ऐ कि पैदल निकलना मुश्कल होई जंदा ऐ। एह् बंदे ने वीडियो शूट करियै भेजे दा, तुस वीडियो दिक्खो कि किन्नी बुरी हालत ऐ इस रोड दी। एह्दे पर निकली निं सकदा बंदा, पूरी खड्ड ऐ। रस्ता केह् आखदे कि खड्ड गै बनी दी, छड़े बट्टे ते रेता। ओह्दे बिच्च बंदा मोटरसाइकल लेइयै जाग ते कि'यां जाग, पैदल चलग ते कि'यां चलग? मतलब कि इन्नी बुरी हालत होई चुकी दी ऐ ग्राएं दे बिच्च, पिंडें दे बिच्च रोडें दी कि जिन्ने बी एमएलए जित्ते दे न, एह् टैम लग्गना हून ओह् कम्म पूरा करदे। इस इलाके दे एमएलए न मोहन लाल भगत, पूर्व एसएसपी अखनूर दा जेह्ड़े जित्ते दे न, एह् अखनूर दा इलाका ऐ। उं'दे अग्गें अपील कीती जंदी ऐ कि एह् वीडियो गी दिक्खो, उ'नें बी साढ़े स्टूडियो च आना ऐ, उं'दे कन्नै बी एह् वीडियो डिस्कस करगे कि इस इलाके दे कम्म जेह्ड़े न, एह् रोड जेह्ड़ा ऐ, एह् जल्दी बनी जा, क्योंकि इस रोड दी बहुत बुरी हालत ऐ। तुस वीडियो च दिक्खा दे, जनेहा रस्ता एह् बने दा ना, पुच्छो मत, कि'यां निकलग बंदा कोई ते कि'यां जाग बाबे दे स्थान दे उप्पर। खैर, इक होर वीडियो सानूं भेजे दा तरसेम होरें, तरसेम लाल ने, एह् भेजे दे न ग्रां नत्थल, वार्ड नंबर 4-5। इत्थै दस्सा दे न कि डग वैल बने दा इक, ते जिसलै बी हाड़ आंदा ते सारा पानी उत्थै आई जंदा ते डुब्बी जंदा, पंप नुहाड़ा सड़ी जंदा। ते इसलै बी पंप सड़े दा ते पानी दी हालत है निं, पानी मतलब है निं ऐ, लोकें दी हालत खराब ऐ। एह् दिक्खो, वीडियो दिक्खो तुस, केह्ड़े हाला कन्नै कीते दा ऐ कि बहुत गै बुरी हालत लगदी ऐ। अगर वीडियो तुस दिक्खो कि एह् डग वैल जेह्ड़ा पूरी तरीके कन्नै खराब होई चुके दा ऐ। इत्थूं गै पानी सप्लाई होंदा ग्राएं च अग्गें सारे। लोक आखदे कि इत्थै जिसलै बी बरखा पौंदी ऐ ते हाड़ शैल चढ़दा ऐ ते डग वैल जेह्ड़ा पूरा डुब्बी गेदा होंदा ओह्दे च। ते पंप हून इसलै बी खराब ऐ ते पानी दी दिक्कत इसलै बी ऐ। ते एह् वीडियो तुसें दिक्खेआ, एह् ग्रां नत्थल दा हा जेह्ड़ा तरसेम होरें भेजे दा, किन्नी बुरी हालत ऐ डग वैल दी। इसलै एह्दा पंप सड़े दा ते लोकें गी पानी दी दिक्कत ऐ। इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, पर एह् वीडियो अच्छा ऐ। एह् वीडियो इक हरनैया दे जेह्ड़े लोक हे, मैडम जेह्ड़ियां उत्थै न, सरपंच बलवीर कौर होर, उं'दे कन्नै काफी सारे लोक किट्ठे होइयै ते एमएलए राजीव भगत होर जेल्लै हरनैया गेदे हे, उ'नेंगी मिले। ओह् दस्सा दे न कि दिक्खो जी, स्मार्ट मीटरें दा एह् मुद्दा पैह्लें बी भारत भूषण कुंडल होरें भेजेआ हा साढ़े कोल, जिसलै असें चुक्केआ कि भाई, जिसलै उ'नें आखेआ हा कि स्मार्ट मीटर लाने न, तुस पराने मीटर तुआरी ओड़ो, बिल छड्ड परो, कु'न लैने तुं'दे कोला बिल, ते तुस नमें मीटर जिसलै लग्गन ते उं'दे बिल देई ओड़ेओ। हून लग्गी गेदे ते हून ओह् पिछला पराना बी मंगा दे। हून ओह् पैंडिंग बिल जेह्ड़े न, ओह् उं'दा अमाउंट बड़ा जैदा ऐ, क्योंकि 8-8 सालें दा, 6-6 सालें दा, 4-4 सालें दा लोकें दा बिल बनी गेदा। उसलै ते लोकें गी आखेआ, "भाई, तुस नमें मीटर लोआई लैओ, पराने तुआरो, पराने दा बिल छड्डो," पर एह् नेईं देने। उसलै लोकें गी समझ निं आई, लेकिन हून लाए दे स्मार्ट मीटर ते पैंडिंग बिल बी I गे। हून कदें कुसै दा आवा दा 18,000, कुसै दा 12,000, कुसै दा 26,000। ओह् इक इक दकाना आह्ले करला दे न कि उं'दा इन्ना इन्ना बिल कि'यां बनी गेआ। ते हालत बड़ी जैदा खराब ऐ। ते डेलीगेशन पूरा जेह्ड़ा एह् विधायक साह्ब कोल पुज्जे दा। ते पैह्लें एह् सुनो वीडियो च कि इं'दियां डिमांडां केह् न। ते विधायक साह्ब ने इ'नेंगी आखी ओड़ेआ, श्योर करी ओड़ेआ कि भाई, में पब्लिक दरबार लांगा, ओह्दे बिच सारे बंदे सद्देओ ते डिपार्टमेंट दे बंदे सदगे कि जिन्ना लैस होई सकदे, इन्ना अस बिल लैस करवागे उं'दे कोला। एह् सुनो तुस वीडियो च लोकें दी केह् डिमांड ऐ ते विधायक साह्ब केह् आखा दे न। में दसदी आं सर, ओह् पता सर, इक दुकानदार ऐ, शॉपकीपर, ओह्दा किन्ना लोड होई सकदा? पापा जी, इक मिनट, सर नूं ना, देखो, प्रॉपर अगर असीं एलैबोरेट करांगे, उन्हां नूं भी एह् गल्ल समझ उदों आनी। सर, एह् किवें होया कि एह् 1 साल दा जां 1-2 सालां दा बिल निं हैगा, एह् कोई 15-15 साल दा बिल है। ज्यादा, ज्यादा मैडम। सर, सुनियो। मैं सिर्फ दसदी, एह् किस तरह होया। बड़ा पुराना। इन्हां ने पुराने, पुराने भी है ना। बिल इन्ना नहीं है, बिल इन्ना नहीं है जिन्ना ओह्दा। ओह् इक कम्म करने आं, आह करने, एह्दा बनाने आं, ओह् दरबार ला देने इं'दा। हां जी। हां सर, दरबार लाइए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। दरबार लाइए कि उं'दे कन्नै बी गल्ल होनी। डॉक्टर साहब, एह्दा क्लियर मैं तुहानू आंटी कन्नै में गल्ल करी लैना। हां जी। एह्दा दरबार लवाइए, इंटरेस्ट माफ कराई देना। जिन्ना बच्चा नूं लोन माफ होई सकदा। इंटरेस्ट माफ होई सकदा। ते एह् तुसें दिक्खेआ बिश्नाह दा वीडियो। एह् त्रै वीडियो हे साढ़े कोल अज्ज। बाकी होर जेह्ड़े मुद्दे आए दे न, उत्थूं शुरू करने आं अस। जै सिंह होर न बिश्नाह तों, एह् लिखा दे न कि पृथ्वीपुर दे कन्नै अग्गें पिच्छें जेह्ड़े तलाऽ न, उं'दी हालत बड़ी ज्यादा खस्ती होई गेदी ऐ। ते एह् जेह्ड़े तलाऽ होंदे न, साढ़ी धरोहरां न, इ'नेंगी सांभियै रक्खने पौंदा, संभालियै रक्खने पौंदा। गौरमैंट बी तलाएं दे संरक्षण आस्तै बड़े पैसे दिंदी ऐ, लेकिन आखा इत्थै तलाऽ गी अगर बचाना ऐ ते ओह्दे आस्तै गौरमैंट गी इनिशिएटिव लैना पौग। एरिया बिश्नाह विधायक दा, अज्ज उ'नें आना, उं'दे कन्नै इस मसले च बी अस गल्ल जरूर करगे कि एह् तलाएं गी बी थोह्ड़ा जेहा बचाया जा। ओह्दे बाद च प्रमोद कुमार होरें लिखा दे न, जम्मू दा न एह्, एह् आखा दे जिसलै अस अखनूर जन्ने आं फ्लाईओवर दे थल्लेआ, ते प्राब्लम एह् आंदी ऐ कि जि'नें शक्ति नगर जाना जां बख्शी नगर जाना, जां फिर जि'नें राजपुरा मगोत्रें जाना, उत्थै कोई साइन बोर्ड गै निं लग्गे दा ते लोक सिद्धे चली जंदे। फिर उ'नें फ्ही बीएसएफ कोला परतोइयै औने पौंदा जां पलौड़े कोला जेह्ड़ा पिच्छें रस्ता उत्थूं परतोइयै आने पौंदा। ते केईं लोकें गी इ'यां पता गै निं लगदा, जेह्ड़ा नमां बंदा आवा दा, उत्थै बोर्ड लग्गे दा होऐ, एरो लग्गे दा होऐ, इक साइन लग्गे दा होऐ कि एह् साइन जेह्ड़ा ऐ, भाई, एह् शक्ति नगरै गी जा दा ऐ, एह् बख्शी नगरै गी जा दा ऐ, एह् राजपुरा मगोत्रें गी जा दा ऐ। एड्डा बड्डा अगर पुल बनी गेआ, फ्लाईओवर बनी गेआ, थल्लै रोड चला दा, ते अगर एह् बोर्ड लग्गी जान उत्थै, डिपार्टमैंट आह्ले, अगर पीडब्ल्यूडी आह्ले जां जेह्ड़ा बी कंसर्निंग डिपार्टमैंट न, म्युनिसिपल कमेटी आह्ले बी लाई सकदे न, स्मार्ट सिटी आह्ले, एह् अगर साइन बोर्ड उत्थै लग्गी जान कि केह्ड़ा केह्ड़ा रस्ता कुत्थै जा दा ऐ, ते लोकें गी कोई परेशानी निं होनी। ते केई बारी लोक स्कूटी पर जां मोटरसाइकल पर तेज होंदे जां गड्डी च जा दे होंदे ते निकली जंदे त्रै त्रै मोड़ अग्गें। फ्ही अग्गें जाइयै कुसै गी पुछदे, "जी, बख्शी नगर जाना?" ते मुड़ी आओ जी बीएसएफ कोला। राजपुरे मगोत्रें जाना जे फ्ही परतोई आओ पिच्छे, शक्ति नगर जाना असें उप्परा फिरी आओ। ते ओह् फिर डबल टाइम जेह्ड़ा लोकें दा बी वेस्ट होंदा। अगर बोर्ड लग्गी जान ते लोक अराम कन्नै जेह्ड़ा उत्थूं दा निकली सकदे न। अच्छा मुद्दा ऐ, एह्दे पर सरकार ने कम्म करना चाहिदा। ओह्दे बाद च अखनूर तों सानूं इक होर मुद्दा आए दा ऐ। इ'नें बाबू राम होर, थोड़ू राम, सुनील दत्त, हेमराज ते कमल कुमार, इ'नें सांझा मुद्दा भेजे दा ऐ कि संगानी तों परसोती जेह्ड़ा 2 किलोमीटर रोड ऐ ना, एह् पूर्व जेह्ड़े एसएसपी मोहन लाल होर न भगत, उं'दे अग्गें अपील करदे न कि इसी ब्लैक टापिंग करवाई जा, क्योंकि रोड बड़ा कच्चा ऐ। अगर ब्लैक टापिंग होई जंदी ऐ ते लोकें दा आने जाने दा साधन स्हेई बनी जाग उत्थै। ओह्दे बाद सुनील वर्मा होर ने एह् भेजा दे न, राबता चक्खर जेह्ड़ा ग्रांऽ पौंदा मथवार इलाके च, भलवाल ब्लाक ऐ। ओह् आखा दे साढ़ा इक मिडल स्कूल ऐ, एह्दे अंदर ना टायलट ऐ ते ना बाथरूम ऐ, ते बच्चें गी बड़ी दिक्कत होंदी ऐ, खु'ल्ले च सारे बच्चे दौड़ा दे होंदे न। ते इस करियै इस स्कूल दे अंदर बाथरूम ते कन्नै टायलट बनी जान ते थोह्ड़ा जेहा बच्चें गी बी होई जाग, ते कन्नै अच्छा होंदा, स्कूल दे अंदर दा एटमासफेयर ठीक होई जंदा। अगर इ'यां खु'ल्ले च दौड़ा दे बेचारे, बड़ी परेशानी होंदी बच्चें आस्तै। इस बक्खी ध्यान देऐ एजुकेशन डिपार्टमैंट। ओह्दे बाद च शिव कुमार होर न, एह् आखा दे न कि ग्रांऽ क्योर कत्थर जेह्ड़ा इलाका पौंदा, पटाखाना, चौकी चौरा दा क्योर जेह्ड़ा जाना ऐ, ओह् अद्धी सड़क बनी दी ऐ, अद्धी अजें निं बनी दी, अद्धी कच्ची ऐ। ते आगदन ग्रांऽ पौंदा इक, आगदन ग्रांऽ दे तक्कर गै रोड बने दा, ओह्दे बाद च अग्गें जाना होऐ ते बड़ा मुश्कल ऐ। रोड बिच कच्चा ऐ ते अद्धी सड़क बनी दी ऐ। ते डिमांड एह् करा दे न सतीश हुंदे कन्नै कि भाई तुस इस बक्खी दिक्खो ते इत्थै जेह्ड़ियां लोकें दियां डिमांडां न, एह् पूरियां करो ते जेह्ड़ी रोड जेह्ड़ी अद्धी बनी दी, इसी पूरा करो। कन्नै इत्थै बिजली दा ढांचा बड़ा बिगड़े दा, आखा दा खंभे टुट्टे दे न, तारां लमका दियां न, कोई बी हादसा उत्थै होई सकदा। उस बक्खी बी ध्यान देओ, बिजली दा बी ढांचा सुधारने दी जरूरत ऐ इस इलाके च। ते कन्नै गै इक डिमांड होर इ'नें एह् पाई दी ऐ कि उत्थै इक मिडल प्राइमरी स्कूल ऐ, एह् चांह्दे न कि उसी अपग्रेड करियै मिडल स्कूल जां हाई स्कूल बनाई दित्ता जा, ताकि जेह्ड़े अग्गूं पिच्छूं दे ग्राएं दे, कथार दे जां इत्थूं दे क्योर दे ग्रांऽ दे जिन्ने बी लोक हैन इत्थै, एह् उस जेह्ड़ी जगह दे बिच उत्थै अपने मुद्दे रक्खी सकन ते अपने बच्चें गी उत्थै पढ़ाई सकन। ते जेह्ड़े मुद्दे न जेह्ड़े इ'नें रक्खे न, अस चाह्न्ने आं कि एह् मुद्दे जेह्ड़े विधायक साह्ब न जां मंत्री सतीश होर न, एह् मुद्दे जेह्ड़े न उं'दा एह् हल करन, क्योंकि एह् लोकें दी इक डिमांड, बड़ी अच्छी जेही डिमांड लग्गी मिगी कि स्कूल दे अंदर अगर बाथरूम, टायलट नेईं हैन ते एह् बड़ी परेशानी आह्ली गल्ल होंदी ऐ। बच्चें गी हर चीज़ स्कूल दे अंदर मिलनी चाहिदी। एजुकेशन डिपार्टमैंट इ'यां बी सरकार जेह्ड़ी ऐ हर जगह पर टायलट बनाए दे न ते स्कूलें अंदर बी बनाई ओड़ने चाहिदे न। ते एह् हे साढ़े कोल अज्ज दे वीडियो ते अज्ज दे मुद्दे। अज्ज साढ़े स्टूडियो च आवा दे न डाक्टर जी भगत, बिश्नाह दे जेह्ड़े एमएलए न, ओह् असें उं'दे कन्नै सोआल जवाब करने न, जेह्ड़े बिश्नाह दे मसले न ओह् चुक्कने न। एह् प्रोग्राम फिर जेह्ड़ा अज्ज रिकार्ड होना ऐ, तुसें कल दपैह्री अस दसगे। तुं'दा मता मता धन्नवाद। सानूं इ'यां गै लाइक शेयर करदे र'वो, कमैंट करदे र'वो। कैप्शन दे उप्पर जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा असें इस खबर दे उप्पर जेह्ड़ा होंदा लिंक दे उप्पर, ओह्दे पर वीडियो तुस व्हाट्सएप पर सानूं वीडियो भेजो, अपने मुद्दे जेह्ड़े लिखियै ओह्दे च बी पाई सकदे ओ, फोटो बी भेजी सकदे ओ, ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै। तुं'दा मता मता।